कार्तिक पूर्णिमा के दिन प्रदेश के हर नदी घाट म विशेष रूप से बिहिनिया बिहिनिया डुबकी लगाए के परंपरा बहुत पुराना हे। अइसने दुर्ग म घलो कार्तिक पूर्णिमा के सेती काली हजारों के संख्या में श्रद्धालु मन घाट में पहुंच के डुबकी लगाइन। ए मौका में मंदिर देवाला के दर्शन करके आशीर्वाद घलो प्राप्त करिन। बता दन कि नदी में डुबकी लगा के पुण्य स्नान करे के संगे संग दीपदान के भी परंपरा बहुत पुराना हे। ए मौका में श्रद्धालु मन के स्नान और दीपदान के दृश्य बहुत विहंगम देखे बर मिलिस हे। श्रद्धालु मन के भारी भीड़ ला देखत हर घाट में पुलिस और सुरक्षा बल के जवान मन ला भी तैनात करे गे रिहिस हे, जेकर से कोनो भी अप्रिय घटना ला टाले जा सके। ए मौका म मेला जैसे आयोजन ला देखे बर दूर दराज से लोगन मन पहुंचे रिहिन हे। कार्तिक पूर्णिमा को देव पूजा भी बोलते हैं। इसमें कार्तिक के दिन हम लोग 4 बजे भोर में ब्रह्म मुहूर्त में नहाते हैं, स्नान करते हैं, फिर दीपदान करते हैं, सूर्य जी का पूजा करते हैं, भोलेनाथ का पूजा करते हैं और बहुत सारे यहाँ पे आके लोग परिवार आकर खाना वाना बनाते हैं और एक साथ मिलकर खाते पीते हैं और ये बहुत अच्छा दिन होता है आज का कार्तिक पूर्णिमा। इसका बहुत महत्व है इसका। यहाँ हर मुराद पूरी होती है दीपदान करने से। बहुत अच्छा लग रहा है। कार्तिक पूर्णिमा हम लोग गंगा जी नहाने आते हैं, गंगा माता का पूजा करते हैं, शिव भगवान का भी पूजा करते हैं। ये हम लोग का महापर्व है, छठ महापर्व है। छठ के बाद हम लोग कार्तिक पूर्णिमा नहाने आते हैं। ये छठ का ही भाग है। जितने लोग भी छठ करते हैं, उन लोग आके ऐसे सिंदूर, हमारा ये रीति रिवाज है, ऐसे हम लोग नाक से सिंदूर मांग तक भरते हैं। बहुत अच्छा लगता है, फुल एंजॉय, फैमिली साथ में टुगेदर, सब मिलते जुलते हैं, परिवार वाले आपस में एक दूसरे से मेल मुलाकात, घूमना, कार्तिक पूर्णिमा वेरी एंजॉय टाइमिंग। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।